अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। कुछ दिन के कम संक्रमित संख्या आए के बाद अब एके दिन म फेर मिलिस 2958 नवा संक्रमित मरीज। प्रदेश म कुल एक्टिव केस के संख्या होइस 27,439। मरवाही उपचुनाव बर रेणु जोगी के बयान ऊपर सीएम भूपेश बघेल करिस पलटवार, कहिस राजेंद्र प्रसाद के परिवार बर काहे नइ छोड़िस कोटा के सीट। मरवाही उपचुनाव ल लेके कांग्रेस के बैठक होइस खत्म। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया कहिस एआईसीसी जल्द करही नाव के घोषणा। राज्य स्थापना दिवस 2020 म राज्य अलंकरण समारोह के वर्चुअल प्लेटफॉर्म म होही आयोजन। मुख्य सचिव समय सीमा म सबो कार्रवाई पूरा करे के दिस निर्देश। मरवाही उपचुनाव के पहिली जोगी कांग्रेस ल मिलिस झटका। जोगी कांग्रेस के तीन खास करीबी माने जाए वाला लोगन पार्टी छोड़ के कांग्रेस म होइन शामिल। बिलासपुर रायपुर मुख्य मार्ग म होइस बड़का हादसा। रस्ता रेंगइया मनखे ल बचाए के चक्कर म कार अउ ट्रक के होइस टक्कर। पति पत्नी, 5 बछर के लइका समेत रस्ता रेंगइया के घलो होइस दर्दनाक मौत। कोरबा के उरगा थाना क्षेत्र म संझा नदी किनारे के माटी धसके ले तीन मासूम के होइस दर्दनाक मौत। धसके माटी म दब के तीनों लइका मन के होइस मौत। राजधानी रायपुर म देखे गइस एक अनोखा मंजर। एक सियान महिला अपन पति के चिता ल दिहिस आगी। हर सुख दुख म साथ देवइया रिश्ता बर बनिस नवा मिसाल। अंबिकापुर म एक स्टील व्यवसायी महिला ल पहिली अपन नौकर ले होइस प्यार। दुनों रहे लगिन लिव इन म। अब प्रेमी के भाग जाए के बाद महिला अपन प्रेमी के खोज के बाद पुलिस म दर्ज कराइस रिपोर्ट। मुंगेली के रामगढ़ म एक दंपत्ति ऊपर हमलावर मन करिस जानलेवा हमला, पत्नी के होइस मौत, बेहोश पति ल मरे समझ के होइस फरार। मुंगेली पुलिस जांच म जुटिस। बलौदाबाजार जिला के पलारी ले सिरपुर जाए वाला रोड म पुलिसकर्मी के कार ले होइस एक भारी दर्दनाक हादसा, जेमा बाइक सवार युवक के बुरी तरह ले टूटिस गोड़। भवानीपुर के पास होए सड़क हादसा म पुलिस वाला के बताए जाथे कार, जेमा बाइक सवार के नाम सुरेश यादव, जिला रीवाडीह के बताए जावत हे। शिक्षा विभाग म एक अदद नौकरी के इंतजार करत युवा मन के जिंदगी ले लगातार करत हे खिलवाड़। शिक्षक भर्ती बर नवंबर 2019 म सत्यापन पूरा होए अउ रीचेकिंग के नाम म होए सूक्ष्म परीक्षण के बाद फिर से कोरोना काल म अभ्यर्थी मन ल सत्यापन बर बुला के करत हे शासन के पइसा के दुरुपयोग, जेला लेके अभ्यर्थी मन म हे खासा नाराजगी। ट्विटर म फिर से उठावत हे अपन मांग, मीम बना के करत हे विरोध। फिर से मंत्री, विधायक अउ अधिकारी मन ल ज्ञापन देहे के दौर करिस शुरू। पुराना सत्यापन के आधार म व्याख्याता के चयन सूची अउ शिक्षक सहायक, शिक्षक के पात्र अपात्र सूची निकाले के करिन मांग। मांग नइ माने जाए म उग्र आंदोलन के दिहिन चेतावनी। वरिष्ठ विधायक अउ पूर्व शिक्षा मंत्री सत्यनारायण शर्मा शिक्षक भर्ती प्रक्रिया ल जल्द पूरा करे बर शिक्षा मंत्री ल लिखिस पत्र। वन मंडल कोरबा के कुदमुरा रेंज म विगत 4 दिन ले सक्रिय छह हाथी के दल तड़के हाटी रेंज के रुख कर लिस। उहें, हाथी मन हाटी जाए ले पहिली गुरमा गांव म भारी उत्पात मचाए हे। उहां किसान मन के खेत म लगे धान के फसल ल रौंद करके तहस नहस कर दिए हे। हाथी मन के ये उत्पात ले गुरमा गांव के एक दर्जन किसान मन प्रभावित हुए हे अउ लोगन ल भारी आर्थिक नुकसान उठाए ल पड़े हे। गुरमा गांव म हाथी द्वारा फसल रौंदे जाए के सूचना म वन विभाग के अधिकारी अउ कर्मचारी मौका म पहुंच के ग्रामीण मन के उपस्थिति म सर्वे रिपोर्ट तैयार करिन, जेला रेंजर ल सौंप दिए गए हे। बिलासपुर सांसद अरुण साव केंद्रीय रेल मंत्री पीयूष गोयल ल चिट्ठी लिख के बिलासपुर म एक नवा केंद्रीय विद्यालय खोलवाए बर करे हे आग्रह। संगे संग केंद्रीय विश्वविद्यालय के अलग केंद्रीय विद्यालय बनाए बर कुलपति ल दिए हे आदेश। पीएचई मंत्री गुरु रुद्र कुमार कहिस, प्रदेश के ग्रामीण क्षेत्र म हर घर म करे जाही शुद्ध पेयजल के आपूर्ति। प्रदेश म 42 लाख ले ज्यादा परिवार ल देहे जाही मुफ्त नल कनेक्शन। कांग्रेस द्वारा वर्चुअल प्लेटफॉर्म म करे गइस किसान सम्मेलन। सीएम बघेल कहिस, 1 नवंबर के मिलही न्याय योजना के तीसर किस्त। राजगामी संपदा के दुरुपयोग अउ राजा सर्वेश्वर दास म्युनिसिपल स्कूल के नाम ला विलोपित करे जाए के चर्चा के बीच राजनांदगांव जिला भाजपा द्वारा एसपी ऑफिस पहुंच के ज्ञापन सौंपे गइस। भाजपा जिला अध्यक्ष मधुसूदन यादव बताइस कि राजनांदगांव के राजा महंत सर्वेश्वर दास जी के नाम ले जाने जाए वाले म्युनिसिपल स्कूल के नाम ला विलोपित करे के कोशिश करे जावत हे। संग म राजगामी संपदा के दुरुपयोग घलो होवत हे, जेन ला रोके बर जिला भाजपा द्वारा ज्ञापन सौंपे गइस। ए दौरान प्रदेश भाजपा उपाध्यक्ष खूबचंद पारख, राजनांदगांव के वरिष्ठ भाजपा नेता लीलाराम भोजवानी, सुरेश डुलानी, संतोष अग्रवाल, सचिन बघेल उपस्थित रहिन। मरवाही उपचुनाव म भाजपा द्वारा आयोजित कार्यकर्ता सम्मेलन म पहुंचे विष्णुदेव साय कांग्रेस ऊपर करिस वार। कहिस, कांग्रेस धमकी दे के करात हे दूसर पार्टी कार्यकर्ता मन के कांग्रेस म प्रवेश। रायपुर निगम के एक दरुहा ट्रक ड्राइवर खमतराई इलाका म मचाइस उत्पात। पार्किंग म खड़े गाड़ी मन ऊपर चढ़ाइस ट्रक, एक महिला अउ एक बच्ची के बाल-बाल बचिस जान। कोंडागांव जिला के ओड़ा गांव म एक 14 बछर के किशोरी के जंगल भीतर पेड़ म लटके मिले हे लाश। दुष्कर्म करे के बाद हत्या करे जाए के जताए जात हे संभावना। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।